अंगड़ा घूम घूम के बड़ा शिकायत करता हमने कहो कि वो कार करो ना चलो आज अगर आज सिखाओ जाए ये बुझ जाओ आज उल्टा का हो गए रो दतवा खाए तो शिकायत ढेर बतिएले बड़ा गाँव में घूम के ना मत तू शिकायत नहीं का कहले कितना खियौले बड़ा तू कितना दावत कहले बड़ा का खियौले बड़ा लोग के कितना खियौले बड़ा तू शिकायत करते रहुआ तारा औकात बा मर्द है हां की शिकायत बतिया दर बतियाओ तरह ढेर तारा घर के तू शिकायत बतियाओ तरह है तारा खाना खियो जो होता है तारा औकात बा मर्द है हां यार औकात के फिर बड़ा इनकरा के अब हम बताओ रुक जो बाबू अब कहने का बोलिया निकलो तार बोलता नहीं हमनी के चुपाई रहनी जा मेहमान रहो लो अब गाले हाथ धो हां मानते नहीं गलती कर देले बनी गलती कर देले बनी ये घूम शिकायत करबा तब कहबे गलती हो गई गेट काट दिया जाए कॉल जाए अब तो गलती से गेट कटा गई कौन गेट नहीं कटले तो ई कौन गेट कम इज्जत उछल ले बड़ तू हां मारा मरते जब बा ए का भइल बहू ए चुप अपना बाप के समझा देना आखिर का संग तेऊ पिटा जेबे आखिर कइला का बने बतैबो हमके कइला का बड़न तन के जूरा ला रे खाए के हां नहीं देखन कुछ कहतड़ जे तन के जूरा ला खाए के अरे बता सकला का कइला बड़ मार साहब गइरे मन दावत खाए गइरे होते हूं हमरा घरे हां गई रही जगह जगह शिकायत बतिएले बने है तर खाना खियावे खाना में का कमी रहोगे तनी कमी के कनी के रहोगे जा तर को बे मर जौने पतरी खाएगा तौने पतरी छेद करे के बा अच्छा गलती कर दल बड़न इनका तो सब माफी मांगता नहीं माफी के फेर में बड़ा ओबरा कम इज्जत हमनी को उछलवन हां पूरा घूम के अब इलाका में वही बार आए वाला रहो माफी मांगिया तो हो जाई थोड़ा जाए जा तनी समझा दे ना तो हुओ गोड़वा तूर दे अभी तो ठीक बाबू खिया देवी जान ना तो उहो ना मिल रही जौना पतरी खातड़े से तौने पतरी छेद करतड़े से इतना ही समझाओ अपना बुढ़ऊ के मर्द तो ठीक बा समझा तुम जा काहे चल जा कम इज्जत उछल ले बड़ा हमनी फिर के बतियाओ तड़ जा कह तड़े चल जा अरे चल जा बाबला कार कइले बड़े इनका तो सब क्षमा जब बर्बाद करिया क्षमा मांगला फिर में बड़ा कम इज्जत उछल ले बड़ा ते चुपचाप रहो कम तनी कम बोल तनी हिसाब से बोला जा आ तू अब बात है नहीं कल छोड़ दो हम बताते नहीं तारा के तू हम जानते नहीं का हम के सुन लो गोड़ तुरा जाई हो समझाओ इनके जगह जगह शिकायत मत बतियाओ हमनी घर के अरे बूढ़ पुरानिया बड़ा कोई दला का होगा बूढ़ पुरानिया बारे तो बूढ़ू पुरानिया वही हिसाब से बात करला तुम को शिकायत करला का मत साहब का भइल बा ए महाराज गई रोमन परसोंगा दावत रहे अच्छा आ गई रहले खाए आ खाओ को आइले तो घूम घूम के शिकायत करत रहे उल्टा सीधा बोलत रहे सही हां तो ये का मारे उरे के दुका कहतड़े जा मरलक फिर में मुआ देले रहती है घूम घूम के इज्जत बर्बाद करिया तीन के नीमन कही बाबू ना कही का कोनो कुछ गलती को चोरा लेल बड़े का अभी है तो नहीं कौन अब पूछी ना आपे पूछी जे का कइले बड़े घूम घूम शिकायत करिया तो बढ़िया काम बा आप बताई का हो का भइल बजे हम बोलता लो परसों के घर दावतो खाना करनी जा हां तो गांव जेतो जन खइले बन तन कहले बनी अच्छा का मतलब कोनो का खइले बड़ो मुर्गा बन रहे बकरा बन रहे अच्छा तो हम माने मोया कपड़ा पहनले रहमी हां बाराती रहते लोग के गाँव बढ़िया बढ़िया लोग के टेबल बैठले रहे लो हां हमरा के भुइया बैठा दे तो महिला कपड़ा पहन के जाए तो भुइया ना बैठिए तो आ ओ जे के बाराती लोग के अपना मेहमान लोग के बकरा खियाओ तो लो आ में हमनी के एगो पीस आ तन सुख सिरुआ मुर्गा के गोश्त दिवेलो अच्छा तो ये मैंने कहले बड़ा ये कहले बनी ते में तो शिकायत तो कोन नहीं खेला जन खियोला बड़ा तन कहले बड़े तो गांव में काहे कह दियन आ तू काहे इतना बोलता अच्छा कमजोर बन तो साल वाला मारे खाती देखिए हमनी के माफी मांगलन तब हमनी के कतल मारे हां हो कतल गोलवा तुर के मरबा जा तू काहे इतना बोलता रह तू के हुआ अच्छा ठीक बा हम क्यों ना पड़ोसिया इनके आ ओई भाई दादी मारे मारे कोइले बड़ा जा पिटाए वाला कार्य कइले तो मार देबो जिनका के आप गई रही खाना खाए हां हम गए आप देखी जे केतर खियाओ जा हां हम देखेमी तबे ना बोलता नी हां ओई भाई दादी मारे मारे कोइले बड़ा जा बिना दावत के गइरु नहीं दावत से तो गई रहूं दावत देला रुआ ना दावत दिया ही रहूं अच्छा जे मेहमान के तरह दावत दियल जाला कि बेईमान के तरह नहीं मेहमान तरह दिया ला दावत आई लोग हो जा देले हो जा कोले हो जा ये खाए तब न गइरु तबे गई रहूं अपना मन ना न गइरु अपना मन बारात अपना मने आई रुए केहू अपना मन से जइबे ना करी शादी विवाह केहू अपना मन से साफ ना जाला नहीं जाला तो जेके तू बुलाओ तो सब के एक समान न होला हां एक समान होला तो ई काहे भुइया बैठ के खाओ ना उ काहे टेबल पे खाओ गेलो ई काहे मुर्गा खाओ उ काहे बकरा खाओ गेलो है इनका काहे कहतले जे शिकायत कर इमे कौन शिकायत कर हम खुद हमरा बाउर लगुए है बतियाओ त ना क्यों कहता ओइ से बतियाओ त जा कितना आदमी मुर्गा खइले बा उ काहे ने केलो शिकायत बतियाओ ये काहे अच्छा तो सब केहू ना बतियाला सब केहू ना कहेला मुंह पे केहू ना कहेला जनला ई कमजोर बार तइका पे चढ़ गेलो सारा लोग हमहु कहत रही मारे ना हमरा तनी मरबो हमहु कहत रही खिया देबो जे मुर्गा बतियाओ त जा ढेर मारे चली गेल बड़ा जा दुआरे पर नीच तनी खुद नीच बड़ा जा गरीब आदमी के
अब माफी मांगता लइका तो वो कहता जे है ना काहे के बोलल रे जब खियाव करे तो ना बोलल रहता जा तहनी के आवेला गांव में खाए इनका दुआर पे टेबल पे बैठा के आइल बाड़ लो ठीक ठाक बाड़ लो लोग बढ़िया जो को भुइया खइले बड़े जिनका घरे बोलो टेबल पे अलगे छाट के मिलल टेबल पे खइले बड़े ना तू कहेंगे पोजीशन में आवे नहीं जा तब टेबल पर दे लो काहे के इनका बोला हुआ जब वो पोजीशन में ना रहो तो ना बोला चाहिए चुपचाप रहो बाबू, अब चुपचाप रहो। ये तो गलती हो गई। हाँ तो मत बोले जा मत जी खाए तनी इतना एथी बढ़ जाता अपने में जा जाता कोगरी बैठ जा बाल्टी लगा बैठ जाओ जा खेसुइया का बणिका सिनवा ला गोसवा खइबो जा आ गरीब लोग जाला तो भुइया बैठे हो ना बैठा दे चटाई पर भुइया चला दे खाई लो मुर्गा खाई लो सिरुआ खाई लो आ मांग दिलो ओकर बाद मुंह घुमा लगा जा है ना 100 गो लोग गाड़ी देकर चल जाई है ना कौन फर्क हइले नहीं के खाए में लेट कर दे बारात आ गेल भगाओ पहले गांव के लोग के तनी के तो यह कार बा कुछ गलती हो अपनों में बा तब आइल बड़े जान देखला गरीब लोग पर सबके हाथ उठ जाला सबके ध्यान देला अब जरूरत पड़ी तो तनी से काम करवाई लो गरीब लोग से अबे मर जी बजा तो गरीबे लोग कांधा दी हम यही जा कहमी कि खाना खियावल जाई तो खोसी खियावल जाई तो पूरा घराती बराती सबके खियावल जाई तो आपस में मीटिंग कर लेता जो ना ही घराती लोग के खियावल जाई मुर्गा के बाराती लोग के उदुदरुआ आई रे बाराती वाला एबरा बुधिया खुल गईल आ एक पहलवा ये न कहले बड़े तो इनकर बकरा खाए वाला औकात पर फिर हुए बतिया नहीं का काहे बोलो वो नहीं खाए का औकात तो अपना घरे आई रहता सुना ना चुपचाप रहो अब औकात सबके बराबर खाए खाती अधिकार सबके बराबर होला दौड़ दौड़ काटा टंगरिया तोड़ दे कहत रही कि बनी तो खोसिया बनी ना तो मुर्गा बनी एके चीज बनी ये भइल दू लेखा ई बताओ बात फर जाओ तनी एगो ई बताओ हां तारा ना रहुए सब जने के खेसू खियावला के कमे आदमी खियो 5000 लोग के 3000 लोग के दावत देला का जरूरत बा हैं तू दाल भात सबके एके समय खिया देल रहतो काहे के खियो जब बोला के तनी के तो पहले ना बेईमानी तनी कहले बड़े जा लो आई मत कह जे क्यों नहीं कहत सारा लोगवा गाड़ी देता ई सुन लो हम कहत नहीं अब तनी के मुंह पे हमहू खिस बरुए त हम चलिए 3 बेर गांव या भीड़ देख के लेट भौआ 3 बेर घरे चलिए बताई जानला जा अब कहे जाई खाए खाती तब आप खानो ना खइलो खब कहां खाऊं यही वैसे ना खाऊं पहले ना भुइया बैठाओ तले जा मुर्गा खिया तला ओ जे टेबल पर खेसु खिया तले जा शर्मो नहीं लागत ई ओ जे चल जाइत तो खियाइता जा चाहे दूसरा दिन खियाइता जा सबसे बड़ा नियम तो ई गलती बा तनी के ई जान तनी नियम में गलती नहीं के ई राय दाता जोन हमनी के भौगन उ गलती कर तू मालिक हो न हां फिर पूछा काहे चलिए लो ना है जोन हमनी के राय दे दी हुए उ राय देले बा कि ना घराती लोग के मुर्गा खियाओ के बा या बाराती लोग के खोसी खियाओ के बा इनकरा घर है सुना फैमिली में पड़ के हमनी के मुर्गा चलो ठीक बा इनकरा घरे आइल बड़ा कबो ते कबो अलगे खइले बड़ो ना ये को अलगे तो नहीं खइले ई तो बहुत मान सम्मान कइले बड़े इनका के जो भी आइल तब काहेंगे बोलतड़े जा अब तो मियाज घर मरा गइल खाली ई के जेने चल जाते उन लोग शिकायत करता हो त ई समझ ले इनकरा कह देत होइलो मर शिकायतिया सब लोग करता ई जान लियो ई ना जी ये भर करतड़े बोला के दुआरे पर बेइज्जती एक बेइज्जती कहल जाला बोलल बड़ हमके खाए खाती तो खाना न दियल जाला भात इतना रख देता जा सिरुआ देता जा एक पीस मुर्गा गोश्त देता खा घींचो भात वो है तो चुकी रहो हैं का बोलल जान लो गरीब लोग कांधा देवे में हेल्प करे में कवर खोने में लकड़ी काटे में एमे सबके आगे रहला जितना जना तनी टेबल पर खियाव तड़े बोला वीआईपी समझ के एक आदमी वही जना जाए तनी के जान ल जा सही बात है कोनो मुसीबत पड़ी एगो ना जिए सो मरबा जाना डायरेक्ट कब्रिस्तान जाला चरपहिया से रिश्तेदार गरीबे लोग टांग के ले जाला तो जूता लेना निकाली हाँ वही जाई वही जाई लकड़ी ना काटी बांस ना काटी ओका तनी के इज्जत डाला जा खूब बढ़िया से आ जे सब चीज करला सुख दुख में खड़ा रहला कह दे बिना खैले दिन भर तारा दुआरा पे खड़ा रही है आ नहीं आई वो आई डायरेक्ट उतरी गाड़ी से ओका व्यवस्था लगा दो आई है आई बैठी वो एगो बड़का बाटे आ इनकर दूर पे तके जाए इज्जत दला उतर दला जा हैं सही बात बा चलिए लो इनका का बोले सारा लोग गाड़ी देता जान लिया जा भले मुंह पर क्यों नहीं कहत आ मुंह पर लोग बोल के गइल बा वो ये हल्ला लोग करते रहे तनी हो ना मुंह घुमा लेते रहे जा तब का कल जाई चले के तब फिर दोबारा मत इनका कुछ कहे चलो चलो मनियो को पूरा हो गए।